जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमारे एक नया ब्लॉग में। मेहनत करस ते कल। तब तोरे ला बनाहूँ, देखा तो ब्लॉग चालू नहीं होय, अब मौसा के झगड़ा चालू हो गे संगवारी हो। अब अतना रात करे रे का करत हे, देखो, चला दिखात हूँ, बने रहो ब्लॉग में। पानी ला। हाँ, पानी ला। काम जल्दी, तब हम देखी मत हम मोर बात मना। कतका झन सगा हे, देखो, ये दे हमर घर। पूरा सगा मन अभी काम करत हवे। आधा सगा मन एती बैठे हवे। लोग जाग ला दे। कोन आगे? पानी। अउ एती बर देख सकत हव संगवारी हो, हमर बेटी मन बनावत हे रोटी पहू में, एकदम फूलत नहीं हे तैसे लागथे। मत दिखावा तू ला। हैं? मत दिखावा, काबर नहीं दिखाऊं? फूलत नहीं हो, रोटी बेइज्जती हो जाएगी। नहीं, वो ठीक बनाथे, पतला बेलाथे संगवारी हो, तेकर सेती हे, है ना जी? कते बने हे, सब्जी भुंजा थे। हैं? आए, मोर बेटी भाभिया रोवत हे संगवारी हो। भाजी लगाओ, पूरा भाजी। अरे, मौसा भी सब्जी बनावत हे। तब मौसा सेमी, सब्जी आलू, टमाटर कटा हे, एती भांटा बंधा, अब एती हाथ दिखावत हे। अब एकर देख लेगी। अब ये दे हमर मौसा। एकर इहा सुद्धा देखाथे। ए दे तो देखावत हा तो। मौसी खड़े खड़े देखाथे। मौसी चेक करत हे संगवारी हो। एती आने हो। हाँ हो। वो टमाटर ला धर। बिगड़े मत ऐसे कह के ना, पास करत हवे ना मौसा। हाँ। हाँ, बिगाड़ बिगाड़ के रांधी ऐसे कह के मौसी चेक करत हवे। चेक करत हवे। हाँ। अब ये दे हूँ खाए हे, ये दे बैठे हवे, देख ले कुछ काम बुता नहीं करत संगवारी हो। चल आवा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चले भैया, जल्दी भेज दे देगा, बैठा रखा। कैसे करबे? भाभिया परेशान करथे संगवारी हो। और ऐसे नाटक करथे, हाँ? बहुत नाटक। पूरा। बहुत नाटक करथे, फुल नाटक। हाँ, काम बुता कर। तय कर। मौसा ओती काम करत हे अउ साग भात नहीं रांधा संगवारी हो, देख ना। हम तो सगा हन भाई, हम तो। सगा है, अच्छा। हम तो सगा हन, हम आए धमधा से। सब काम बुता तोला करवाना हो। का बात हमार घर? वो नहीं जाना। नहीं जाना, तो का जानबे? मैं तो मिल के आत हूँ। हाँ? का खाते हो? कहाँ है तो? वो गैस ला मोल दाव यार, जल्दी हो, वो टंकी दा, मोला ये टंकी रोटी, रोटी ला ले। तो ये पूरा ले आज मत खाए घंटा दान। हाँ, हो, वो तो दिही होला और रोटी बनाही तो होला। देख तो, पीछे कर दे रखते हैं। तो गैस, ये टंकी ले जानो, रोटी बन जाए। हाँ, हो ले, बदल दे, बदल दे जी। ए जी, बदल देतिया। काम कर, चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। अभी हमर घर काम बुता चलत हवे, थोड़ा देर बाद मिलबो आप मन से। का होने वाला है पता चलही, ब्लॉग में बने रहो। नहीं, उसको बोल सकते। संगवारी हो, सब्जी बन के तैयार हो गे। अउ हमर जीजा बनाए हे। मौसा बनाए हे संगवारी हो, तेना जीजा अभी चे आवत हे अउ मैं बनावत हूँ। लूट लीस के। लूट लीस, हाँ, सही बात है। क्रेडिट ला अपन लेवत हे, हमर जीजा कम नहीं है। ए जीजा, स्माइल प्लीज। देख ले, एती, देख, उधर। सब मौसा बनाए हे आज के पूरा ला सब्जी, भात, दाल, सब मौसा बनाए हे। ए मन तो सब अभी आवत हे, अभी आवत हे, दिखत हे, तेना अभी आवत हे। होय, बस, हाँ, चेक करी। हाँ। बस। चुरोवत तो वही हो ना? हाँ, चुरोवत है। ओकरे काम है। हाँ, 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 है के? हाँ। वो छू दी तब हो का काम हो। हाँ, ओकरे होथे अभी। हो गए, हो गए, अरे, ओकरे हो ओकरे गए। काम है, ओकरे काम है। हाँ, मैं पहली से रांधा थन तेन है ना, हाँ, अपन आता भी अउ बाकी आदमी मन के गोठ बात चलत हवे संगवारी हो। अउ एती बर ए दे हमर भाभिया चाय पियत हे, दे अम्मा ह, ममा दाई दोनों गोठियावत हे। अउ ए दे बबली ह अपन मोबाइल कोचकत हे। भाभिया अपन बुआ मेरा का का फरमाइश करत हे भाई। हाँ, सब धनिया निमाड़त हे, सब्जी काटत हे, सब्जी चला संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, थोड़ा देर बाद मिलबो जी। भात खाते हुए ब्लॉग। भात खाते हुए। टमाटर की चटनी। ये दे चटनी, रानू पीसे संगवारी हो। ये दे हरे रानू चिल्ला। मोर भैया, ये दे मोर बहिनी। आपका शक्ल दिखाइए प्लीज। ये दे, भात परोसत हे हमर दीदी। अउ एती बर हमर बैठे चाची अउ मौसी। अउ ये दे हमर बहन बेटी, ये खाना बा। सब शरमाथे, बाकी सगा मन एती हे। खाए बैठे सब झन संगवारी हो। लतीफ होने के कारण हमको दोबारा जूझना पड़ रहा है। संगवारी हो, ये तो चटनी बनावत हे, अतका खाई ले, लेकिन इधर मन नहीं आइसे। ना, ये हमर गलती है। देखा, देखा, शकल देखा। चलो। का करबे संगवारी हो, अब्बड़ टाइम हो गया रांधत रांधत थक गे हवन। हाँ, संगवारी हो सब देखत हे कोन कोन रांधे गढ़े तेला। अतका खाथन कि ना, अतना खावत हन, लेकिन देख ले, अउ चटनी पीस के खा डरेन, फिर अउ एक खाए बर चटनी तको बनावत हन। बनावत हे भाई रानू मैडम ह। इधर लाला मैडम इधर बैठी है। नमक लेके आओ, नमक, नमक। इधर रानी, रानी अपना शकल दिखाइए। ये दे। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलबो अभी थोड़ा देर बाद। संगवारी हो, शक्कर के वजह से चिपकत हवे। मालपुआ बनत हवे हमर घर, हमर रानू बहिनी बनावत हे। एती लाला देखत हे, टार्च दिखात हे, लाइट कम हे त। ये शक्कर के वजह से चिपकत लगत मोला। नहीं चिपके रे, शक्कर के भी अच्छा बनथे। शक्करो के बनथे। हाँ, हम खुद बनाथन ना जीजा। हैं? गरम नहीं हो रहा शुरू ना, तेखर वजह से थोड़ा चिपक जाथे। अब ये सेकंड बार डालबे ना, तब पता चलही। धर दिही। धर देनी ना। नहीं ठीक, ये तिली भूंजिस तेने। संगवारी हो, देख सकत हव, सगा मन ह सोए के तैयारी कर चुके हे। ये दे बैठे हन कहात हे हमर बड़े अम्मा ह, एती मम्मी, ये दे हमर दीदी, ये बड़े अम्मा हे, अउ वो दीदी तो चिन डरे हवा, वो हमर ब्लॉग में हमेशा आथे। चिन डरे हे संगवारी मन ह। अंजलि गदी सो गे, देखा दे ना। कहाँ अंजलि सो गे? अंजलि, ये दे, ये दे, ये दे। ये आदत नहीं दिखत हे कर। ये दे, ये दे, पूरा तोपे हवे। बड़ा पलक लगा। बड़ा पलक लगा त कहाँ के मोबाइल में नहीं दिखत हे, एकदम अच्छा। घर के दरवाजा ल खोलवा, सुतरी लगा दे। हाँ, हाँ। चलो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। अभी हमर काम बूता चलत हवय, खड़ा नहीं होय, थोड़ा देर बाद मिलबो। त संगवारी हो, देख सकत हव, बहुत रात हो गे हवे, लगभग अभी बजत हवे, ये मोबाइल में देख लेत हव, 10 बजत हवे संगवारी हो। अउ सब हमर काम बूता हो चुके हवे, मतलब खा पी डरे हवन, अब होने वाला हवे चौका। त चलो आप मन से मिलबो हमर नेक्स्ट ब्लॉग में। हाँ, चौका वाला ब्लॉग ले ना आप मन ह नेक्स्ट ब्लॉग में देखू, नेक्स्ट पार्ट में मतलब। अउ मिलथन, चलो टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखो। वीडियो अच्छा लगिस होही त शेयर कर दू संगवारी हो। बन गे रे। इकर मन के चीला थोड़ा चिपकत हवे संगवारी हो। चौका के लिए बनाथे हमर घर, आज चौका होही, मतलब रात के। हैं? ये देखा, मैं मोर में स्पेशल भेजबे, ऐसे कहत हवे। तोर में नहीं भेजव, यूट्यूब में डालहा तो देख लेबे सर्च मार के मोर नाम से, ऐसे मोर व्यू बढ़ी कैसे संगवारी हो। टाटा, चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। तो हमर टाटा करा रे। रानू टाटा कर। बाय बाय। बाय बाय। मौसी टाटा कर। मौसी टाटा। जीजा टाटा कर। भाभी हमर बेटू सो गे संगवारी हो, भाभी के पापा भी ओती सोए बर चल दे, जात हंव सब जगा के लाहूं।